बाप दिन के कोनो भरोसा नहीं के कब कैसन मौसम हो जाता वे। हाँ कि का बतावे के अचानक ऐसा पानी पड़े लगल कि जहे के तहे कुल सामान छितिलते भइल बावे। बतावा इहो ना कहला नो के आके हेने तने बलुया उले तो पवा दी नतियो के बड़ा बारिश के दिन सीमेंट आइल हवे। हाँ कहने की रहे दीजी एक एक दू बोरिया क के आई जितना काम होई उतना तो बालू गिट्टी तो छिटाते बा सीमेंटो अपना माई खातिर गिरौलन के भीजत रहो। इनका का बुझाए के बा एक एक रुपये की कितना मेहनत से आवत आवे ले कमा के तब न बुझाई। अभी किस्त आए थे पचलता तो ई हाल बावे का करी हम कैसे हमारे से उतना जइबो तो ना करी न ते के ढो देती घर में। हाँ अब बुढ़ऊ बान तो बिना हाड़े मास के बान उनका पता चल के लेके सीधे ऊपर चल जाई हम का करी हम ही ते ठीक आ खिसिया के आखिर चल बुआन हो ले त बाली भीजे के त ना चाहिए रहने दे ये तो ठीक बा लेकिन तबो डर लगता कि भीजे जाए का भरोसा बावे। हाँ इतना मेहनत से एक एक रुपया बिटोर के तो कुल जमा क के आवता करे का जी आ गले कूला क के गरिया खाती कूला क के गरिया खाती आए थे कहते हम फालतू फालतू मत बोली हम भेजा उसो खराब बा ये सब खराब बा। हां क्या खराब बता है ना अभी हमारा खराब है यार तेरे भेजा हमारा खराब है सही तोरा भेजा से हमरा काले पे देब के बा अच्छा गाड़ी ले ले भाई एको दिन ना लौकला गोरखा एको दिन ना लौकला कलानी पर चाय करता हूं। हां गइल होई त लइका के लेके ऐसे ना लौकत हुई हमर लइका त आइए नहीं के ना नहीं के कुछ दिन में बहुत कुछ भुला जीबो ए जब बैठ के तनी अगोन ना सकत रही अगोरी हम त का करे माना कहने के मत करे बरसतवा में अभी। हां जैसन बाल बिया होला वैसे बीज पैदा होला बुझा गल नु का जो लायक रहती तब न लायक पैदा करती आ तोर भाई तोर लायक पैदा कैले बिया बोल ना बोल हेर रानी हो रानी आज बड़ी मुहम्मद राखे आ बात बतिया चल लिया हमारा से ए देखी बाबूजी ससुर जैसन रही ठीक बा का तोर माई एक कहानी रे काहे हम माई के कहनी है और हमरा मुंह पे हम माई के कहब देखाई के तो गोर बाड़े बाकी अंदर से बहुत खतरनाक बा। हनु हां अपने देखी कि और घर खानदान में के कैसन का बावे हमरा में लागे मेरा खानदान साफ हो जाई हमार खानदान के आया काते ना हमार खानदान और अलग बा अब कहाँ गइल है कहीं गइल है नेनो ने फटक कार्य करे के बा गाड़ी उठा के खाली माके के बा किस्त निकल ले बा रुपया तेल डलाते बावे असल आई भाई सीमेंट गिरवा देला बालू गिरवा देला कहिया से काम लगी रे। हम का जानते नहीं कहिया से काम लगी सब पैसा के नाश्ता। हां तो करे दी जौन बुधिया देख तो ने न सिखैहन ई तो हमारे खाली कहतिया अपन मन तो बुझाते के भई मर जे बुदा तो धोतिया सब ही देखबा धोतिया खींच के फूकिए दे न रही लो तो लंगटे घुमबत गांव में ये तार बाकी बा के बेहांगा हो गए बेहांगा के टाट हो गई बेटे बोला के उनका से कह के कागो ले चल के घरे पहुंचावस गड़िए पे लदला के देखा तो नहीं कहां चल तू देख ले जोकरा के चल घूमे गइल जा तो नहीं कर संग गइल रोइता संगे हां तो कौन कमे बा बहेंगा बाप के बहेंगा बेटा बाप नंबरी बेटा 400 नंबरी का चाहत रहे जवानी में आग ना लागल जवानीए कहां बचल बा तोहार के आग लगी हमार जवानी में ना तोर जवानी में ए हमार जवानी कहनी नो कि हमार जवानी हमार में लागे तार खानदान साफ हो जाई ठीक नो ये साला बिया नार खिड़ी के साला पैदा हो गेल बियाई लागत के तोर बाप वही में खोसले रह गेल कनो ना तारा लड़की में तो ढेर नार रहे तार लड़कावा में हुर दे भैया हुर हम चला दे बेटावा जहां लगा तो चलाइए दे सोच लियो भुला जे के हम ससुर हरा ई सब ते कबहू गरम होय त कबहू ठंडा होय त कौन चाहे हम से इज्जत से रहबा जा ते इज्जत पैबलो आ नहीं तो ओसे बढ़बे हम खुदे हनी। हां इज्जत उतारे में टाइम ना लगी हाय टाइम करे का चला आज तो हैला कहां गई पड़वा खोजा वो सब पैदा कइले बड़ा की खोजबा जिंदगी भर लाठी लेके। अरे मलकनिया के मोइलवा काहे के देले रे देले वाला ससुर तू जाके मछली मारतला उ कहतली कि आपे कहने गइल बना हमरा पते ठेका निगम में जी बोलल नहीं तो अइबे ना खिले और तारावा खींचे के बटे जल्दी आ झटका से काल चल पड़ा खुश रहो कर के काल बताओ तो अरे हई इंटुआ के मध्य पैसा देले बन जान जे के तू तारावा खाती लेबे ना गइल बे तारा बा हां यार उ समझ से बोलो से तारावा के जरूरत भाई काम खींचे के बा भाई काम ना लगी तो ले आओ एगो नोरी रोटी खींच देते अब बे
हमार शट डाउन ले खींचे के बता तो नोरी लेके चढ़ा दे वही पे टंगाइल रह जा। अरे नूरी मरला पर दिमाग और काम हच हच करेला। ठीक बा दू को मंगा देता नहीं खींच देबे ना। खींच दे मंगावा यही बात पर। तो यही बात तो कहबे हम मंगाए तेने। लेकिन अपन के कहते पियला के बाद में फिर का बोलो हम का पता। हम जानते बानी तो पहले तू खींच ले। हैं पहले खींच देता। ना ना पी के खींचो। पी के कैसे खींचबे पहले खींच ले ओकर बाद हम मंगा देते हम कहते हम बात जानते बन जन कहिला तुम करिला करबे करिला। ठीक बता तारवा लिया बता तारावा लेके आवत हूं तले ये खींचा जाओ बचल के लेनियो ने तो जुड़ाओ। चलो और तो तारावा बटले ने बा। ई बतावा तार और तो बात में कुछ है हमलिया के धोखा दे देला का। अब कौन मलिया के मलिया हमरा खोले बनी। और हम ना एगो रखले रहो जो रोज बतियावे लो पीपा के। कौन आलो बतीन हाउ एगो हिया ओकर नबुए हमने की जाना। अरे उ उपेंद्रा संगे बिया मत ओकर बतिए उपेंद्र ले फंस गई फसल को कई गो अठवा हो आठवा हो 3 महीना लड़के के कहना रहे सही में मतलब खत्म है भी। हां तो वो सब दिमाग ना लगेला छोड़ा उसे कुल लड़की के। हां अपन व्यवस्था देखो ना जी का भौजी प्रणाम। खुश रही ऐसे ही भड़कावत रही चढ़ावत रही का भड़कवले है काची नीमन बुद्धि ना सिखा जा नीमन। जी अरे तार खींचे के बात होतल हो जी तुझे खातिर का भड़कावत न मनी कोची भड़काई हां और हम ना सुनिया करो सबके कथा कहानी का होता है का होता है ना सुनिया तुम बताई बाबूजी। अरे ली ना डंटा का हो गई डाटा ई हटाओ करे साथ है कि मिसाइल बना दे लड़के। ले लेंगे जर बाप हम पूछी कि गाजा पिया कि फ्रूटी ई पिया गंजी पे लगवा रिश्ता फनाए लगना का भइल बतहरा। का भइला सर अच्छा ये बता हमके समझ में नहीं आवा अच्छा तो से कहे नहीं कि हमार एथी हो गइल बा का हो गई आई अंदर के एगो किडनी शरत या दवाई करवा दे। कितनी शर्त है हां तो दवाई करा के हम ही चेक करें तो बतन की किडनिया गबड़ा ताटे गांजा तनी कम पियो तो गांजा दारू पियो तो लई तरे गाजा कहां गाजा छोड़ देले हैं न पिया। नूरिया समझता ना हां तो नदिया कुछ चलते किडनिया वैसे जात हो। हां तो इस गलत है तो गलत हिया तो ई बता पैसा मांगा तो नहीं पैसा देते ना आवे धोती किने क्या कुर्ता किने क्या हां रतिया के रोज सामा के जाके बैठ के दू गो संगे 3 गो पियो तो लगा के पैसा देता है उ त ना मांगे लको टीना के आंख लगावा कबाबी त टीना के आंख लाग जाई लेकिन हेकरा खातिर जोन कहते हैं हई दउया जोन करत ल किडनिया वाला ओकर पैसा देता मतलब कि पैसा ना साफ फादर पास ना हई पैसा ही न रख लेती मैं ए खबरदार हमारे से कुछ कहनी तो समझ जाई भुला जे के हम मरद हन 7.5 पैसा लाख नहीं रखा। रुपया भुला जा हमके मनोज बना 7.5 लाख रुपया हम कर्जा लिए का हो 7 लाख तो मैं का गाड़ी में 7 लाख में 50 हजार के बचल ना जाननी है का अबे तो पता ना का है कहां पढ़ाई लेंगे एकरा के कहां पढ़ले बाहर में रह इंटर कॉलेज में हॉस्टल में डालेंगे हॉस्टल के तो बुद्धि है महीने के 7.5 लाख जमा करी सालाना में हनु ठीक बा ऐसे 7.5 रुपया के बुद्धि नहीं खे अब पढ़ लिखे आज चला तो नहीं पढ़ मेहनत हम ही ना कहीं के तार रुपयावा से पढ़ लेनी खाली उ तो मान लो तार आई के ना करेला तोइन के लेवल हमरा खातिर सबकर बाप बेटा खातिर करेला ऐसा ही फायदा के नहीं ना हो के रहे घास घास स्कॉर्पियो मंगाई हाय हाय लेके जाई हॉस्पिटल में दवाई करवाए खातिर मीना के दवाई हॉस्पिटल में हां बनारस ले जाता कहां हुई अगर सर्जरी करे के रहे ना 2.5 लाख रुपया में लागे कुल मिला के 50 ए भौजी हां समत त खतरनाक लगत हो। असल ठीक बा दिमाग खराब बवे ई कहनी हम छोड़ा हटाओ निनमा एक दवाइया खातिर 300-400 रुपया सांझी के जुगाड़ करत नहीं जानलो आ कुल है दौड़ दौड़ लेके खा के तल जियो 400 रुपया दे दी हो कांची मिस्त्री खोजा है कमावा करवा ना ओकरा खातिर माल हो गेला अरे माल कहूं तू ना देबो पैसा सीमेंट गिरावा खातिर गिट्टी आलू गिरावा खातिर सिरबिटो का टिकरी बदल का सब गिर के खाइला यहाँ के घास चढ़ गइल बा ए बताई बदरिया में सिरबिट गिराव जरूरी रहे हो जो रहा सीमेंट गिरावला के केहर बनी पड़ता अरे बरखा में तो पानी में खत्म ना हो जाई 5 दिन में खत्म हो या के नबे भगवान पहिया उस अरे अबे हर रोज मरी में भिजा त का होई बा हमनी के देखत कि हर चुवता सेफ्टी न हो जाई सेफ्टी ना हो जाई सेफ्टी हो जाई रोज करी हस हां ना करबी तो मान ले कि कैसे का हो जाई काम ना करी तो जवानी है कैसन करवाओ तनी बढ़िया कमाज ले कोइले बानी को देख लो तार लड़का के खलता मेहरानो खातिर करता तारा खातिर कुछ नहीं करता तेरे साथ ना करी और दो को बढ़िया काम घुमत नहीं हस बहुत ओके ना कदी जी दू गो रोड पर जान बास हो रोल दुगो कर में 6 गो पैदा करके चलता हसन कइले बोली का ए भैया मत लगी ए नहीं के आंच बर्दाश्त ना होई हां सुना ना बाबूजी ठीक बा। थोड़ा एक दिमाग ना है मिस्त्री खोजा कमाल मिस्त्री मिल गेल हां सन मिल गयो सा हां बस दुगो आंख मारी मिस्त्री पर से आज कुल अरे करा ए बूढ़ा के बोले के तमीज कहा तन के सिखा दन त तारा के बाप के चढ़ा दे बापे तू चढ़ावले बेल तबे ना बोलता ना हम बोले बनी बोले के हम ही करिए बोले तमीज ना के बेटी पतो से कैसे बात कर जाला
तो घर के कब से आज वो ससुर के सामने तो का कर तो हमार मौत का आंख में चले करे के ना कानिया रे हम करे के ना कानिया रे तू सुना तू घरे जो चल हम तो घरे जाते बनी तो बाप बेटा के जौन लूला से बाऊ को सुधर तो है ना घर ही ना हम अपन नहीं रे चल जाते नहीं सबसे बढ़िया नहीं है क्या कर जी काहे ना जाए गुड़िया तो कहिए कुल रहन देखे जाता नहीं हो तने के झगड़ा ना सुन और गुड़ुआ फिर बोला तो नहीं हट जाई कौन गुडू आज वहां संग धार आई रही दुआरवा में बिहावा से तो को हाथन के आती फोटो मत बोल का करने है जाते तू रोरे लेखा कि पूजावा और सेम पे कौन बड़ी से हम नहीं के जानते नहीं हमरा से लोग ना बतावेला तो देखे ना गई रही देखा ले ही बात डान फोन कर डान हमरा के बोलावा त किया है जा करे के 2 मिनट में टंगा जी में ई रहना पेट में हाथ बना मुंह में ता उठा के पटक दिया से कि काम में खत्म हो जाइए हमरा के हां वो तो अंदर से छछाते हो यार भभाते हो तो आने ले लेखा बहुत बात अरे तू घरे जाइबी तू जो घरे बनेगा आओ तन जा हमन के फरिया कर मेरा कान बनो चाहे आग लग जाम चलिए अपने नहीं यार हट ई करीब तू सुना चल हो क्या देखल जा हमसे मत बोल तू अरे रुका है पहले उ ज्यादा उड़ नहीं है कहां जाई 4 दिन खइया सब पिया सब फिर दौड़ के आई हई करवा के चले गए मिस्त्री लगाओ एक राशि खरतना के कुछो कहो त का ए जाए न तो एक राशि खतरनाक बता हमहू व्यवस्था बना ले चल ई भागी तो पहले से वो रजिस्ट्री करवा देता नी हां एगो रही चल